अस्सलाम वालेकुम दोस्तों ने वीडियोस मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां वेरनि जे वसी ड्रामे जे बाबति। तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदुमि त वेरनि जे वसी ड्रामे में अॻिते हली छा थींदो, जेको अचण वारी किस्त में छा थींदो, छा थियण वारो आहे या पहिरियां छा थी चुको आहे, अॻिते हली छा थींदो, सभु कुझु हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां। पर दोस्तों असांजी हिकु नंढी गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां मुंहिंजी यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब न कयो त महिरबानी करे मुंहिंजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर करणु न विसारींदा। तव्हां दोस्तनि जो वधीक टाइम नथा वठूं, हलूं था पंहिंजे मेन वीडियो जी तरफ़। दोस्तों तव्हांखे त ख़बर हूंदी, बानू जेको आहे रेस बाज़ार खान अगवा कई आहे। ऐं दोस्तों छाजे करे बि रेस बाज़ार खान अगवा कई आहे? जी हा दोस्तों, बाज़ार खान जेको आहे त बानूअ सां शादी करणु चाहे पियो। ॿिए पासे खां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त शमीर वॾेरो जेको आहे उहो आज़ादु करण लाइ बानूअ जी कोशिशि करे रहियो आहे, पंहिंजी कोशिशि करे रहियो आहे त बानूअ खे आज़ादु करायां। पर दोस्तों जेको आहे शमीर जी कोशिशि नाकाम वेंदी ऐं रेस बाज़ार खान जेको आहे त पंहिंजे मक़सद में कामयाबु वेंदो ऐं बानूअ सां शादीअ जी कोशिशि कंदो। पर बानूअ खे रेस शमीर खान जेको आहे आज़ादु करण में कामयाबु थी वेंदो। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त रेस बाज़ार खान ऐं शमीर जो वॾो टकर थियण वारो आहे। जी हा दोस्तों, शमीर पंहिंजे माण्हुनि सां गॾिजी रेस बाज़ार खान जे बंगले ते हला कंदो, जंहिंमें रेस बाज़ार खान खे गोली लॻंदी आहे ऐं बाज़ार खान जेको ज़ख़्मी थींदो आहे। दोस्तों उमेदु कयां थो हीउ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो।